टाक। हा, चव्हाणेर आपणोच छ ढेर भिया। अरे, सोपा खेळ वाटरोस काई तो? म्हणजे? अरे, कार्यक्रम मारो छ। हा, तारो छ। हा, वातच छेनी। कोनी क? हा। खरं ना, बेताणी सुंदर असो हमार बाई वर्णन कीदी संत महात्मा के। काई? आपणाशी ठावे इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। जरूर। सुंदर असो कार्यक्रम कीदी भेन भाई बदलेम, याडी बापे बदलेर माई। वा रे वा। कोनी क? हाव। हा, आपण बुलायवाळ। हाव। कोनी क? हा। ये तांडेर माई म 3-4 वर्ष आंग आयतो। हा, आयतो, आयतो। ट्रॅक्टर माई लायते। लायते। हा, ट्रॅक्टर। ट्रॅक्टर ती कोनी, हा, कॅनाले ती आयतो। कॅनाले ती भिया, कॅनाले ती। पण आबेरोणा मन लव भिया। अर्जुन जाधव हमार मारफळारो, मको मा बापू पाणी खूप पडरो छ नी भडा। महाराज के लागो, पाणी कतराई पडे ते, मुसळधार पाणी पडे ते। हा, हा, हा। तू वो जान डिग्री आहे, तार खाते पर पिसा आवगे, मको पिसार भुको छे, म तोन जाणूच लागस। हाव नी। कोनी कधीतरी प्रेम छे। छनी। कधीतरी शब्दन किंमत द्यायची आहे। हाव, खालो आब। खालो आबी तेरवी हमार चव्हाण साहेब। अन डबल? डबल काई वच को? कु काई? को आब? अरे हनु छेनी भिया। अरे मार मोटबापूर तेरवी आजेर दन खालो सवार। हाव। भजन सांभळलो। हाव। जेणेकरून आपणो कोई कांद्या करेवाळ उरियक न उरियर काई गॅरंटी? गप रे। हनु काई कमत चकेर तेरवी वाळ छे। काई? खरं ना, हमारो यूट्यूब वाळो प्रदीप। हा। कोनी क? वा, वा, वा। अब ये भी काई साधारण रेगेच काई, एक भारी घोळ घाल रे छे। हाव नी। भजन तरी कतरा काढा। हाव। हम काढ नाकरेच अन वो छोड नाकरेच। हाव नी। हम काढ नाकरेच अन वो छोड नाकरेच। हाव। हा, मोटो घोळ इंदुरो छ। छनी। हा, वो नाही, लाईक करो। हा। कोनी क भगवान सेवाभाया दच भिया। दच। पण कहते भगवान आता नहीं। हाव रे। अरे जो मनक्या सेवाभायार ध्यानी मनी रेतो विया। हा, वोर जरूर तेरवी वाळ छ, हनु महाराज केरोच, म कोनी केरो। अरे हाव रे, वच। कार्य वसो करेंचे आहे। करेंचे आहे, करेंचे आहे। हमार बाई की याडी बापेर सेवा करेंचे आहे। करो, करो, याडी बापेर सेवा करो। याडी बापेर सेवा करले तो सेवाभायान जायेर गरज छेनी। ये तांडेम याडी बापे विषयी काही बोलच मत करन कोसतो नागड्याच। गप रे। म तोन केनच लायचू। काही करन? आता याडी बापे विषयी एक शब्दच बोलेर छेनी। तू काय? परभाती आप तो सवार दोपेर ताणी रेवाळो छी, याडी बापेर सेवा देखल तू। हा? सेवा उंदून काजू बदाम खायन से तू टोपीवाळा बापू केरतो। अरे हाव रे। कारण वेळेरो बंधन छे भिया। वा, वा, जास्त काही वेळ छेनी, आधो तासेर टाइम छे। भगवानेर नामेर चिंतन करा। हाव नी। अतरा बोलतो कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरु गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। योगानंद महाराज की जय। वीणावाळी माओ आवे आली। हवाल हमार बाई की। हावा। याडी बापेरो उपकार। याडी बापेरो उपकार। एवढी संत के आई ते आई असते। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते। नी भिया, तार याडी जर तोन जन्म न द। हाय काही मत का, आई ते आई असते। हा। आईसारखे प्रेम जगात कोणाचे नसते। वा वा। आतेर तांडेर पामण पै छोडन केत असते। हा, हा, हा। म्हणजे काय तोन परवानगी बिरवानगी होत असते काय मग? काय की अंधारे भाटा मार दिया तो। काय करेनी रे भिया? आई ते आई असते। शाबास। आईसारखे प्रेम जगात कोणाचे नसते। नसते। हमारी याडी बाप कोटामाई सोत असते, असे दिगत सेवाभाया पाहत असते। पायनी रे, पायनी। अरे आई ते आई असते। आई ते आई असते। आईसारखे प्रेम जगात कोणाचे नसते। जगात कुणाचे नसते। हमारी याडी बाप खेतेमाई जागली करत असते, असे दिगत सेवाभाया पाहत असते। पायनी रे, पायनी। हव रे। आहा। भिया। हावा। तार याडी तोन जन्म दिनी। मार याडी मन जन्म दिनी। गुन्हो किदी? कोनी। पूर्ण देश फेरारी याडी। हा, याडी फेरारी। हा, बाळूर याडी जन्म दिनी। दिनी नी। 5-10 महाराजेर जिल करतो हिंडरोज। हावा। देख याडी। देख याडी। राजून याडी जन्म दिनी। दिनी। देख, भारतेर माई सेवा भायार नंगारा वजातो हिंडरो छ। तोई बी तोन याडी जन्म दिनी। दिनी रे भिया, दिनी। तू काई कमी सेवा करतो हिंडरो छी काई? आदे पिसार काजू बदामच ले जायची याडी बापे सारू तू। कोण? तू। हा, ले जाऊ नी ढेर भिया, पण सेवा करायची आहे रे। खरेच, खरेच। तार सेवा एक नंबर। हा? हा। उ याडी जन्म दिनी। दिनी रे, दिनी। जन किया मार याडी। हा। कोनी क? उ याडी जन्म दिनी जेर नाम धर्मणी। हा। उ याडी जन्म दिनी जेर नाम हुंडकी। हाव। उ याडी जन्म दिनी जेर नाम पुतळा। हाव नी। उ याडी जर ओन कच लाल। हा। ओन कच लाल। एकच सेवा भाया समाजेम जन्म न ल। ओन कच लाल। हा। एक लाल कच पृथ्वीरो 3.5 दनेरो खर्च। उ लाल रे। आपणे बी लाल बळवतो नी आपण। ए। कते? कुमत, कुमत। भेन ठीक छे। कोनी क? हा, हा। हो, याडीर गरज छे। हा रे। एक सेवा भाया न रो तो अतरा भले लोक मंडपेम बेसते कोनी। कोनी बेसते। एक सेवा भाया न रो तो आवडा भलो तांडो मंडतो कोनी। एक सेवा भाया जन्मेन न आवतो आज हदगाम तांडे माई नंगारा वाजतो कोनी। वाजतो कोनी, उपकार वो याडी। सेवा भाया जन्मेन न आवतो आपणेन तेरवीच कळती कोनी। कळतीच कोनी रे। हाई उपकार विये तो सेवा भायार छे। कारण भजन केरो छ भिया। हावा। आदि माया न आई दया, करून दिनी सेवा भाया। जगदंबा न आई दया, करून दिनी सेवा भाया। ए मूळ माया न आई दया, करून दिनी सेवा भाया। मारी याडी न आई दया, करून दिनी सेवा भाया। हो, उ याडी, उ याडी। कोण दया आई? हाव। उ जगदंबा। दया आई करन तमेन हमेन सेवा भाया दिनी। दिनी, दिनी, उपकार वो याडीर छे। सेवा भाया दिनी करन मंडप कळो नी बापू। टोपीवाळे बापून केरो। हा? असो मंडप हमारा आवडा येतोच ना, तोन कळो काई? खरंच का? सबूत बी तार आतच रच बडा। तो लाऊड स्पीकर हानू बोलेन मळो काई, हमेन मळरो छ। हा, वात छेनी। काई बोलवी लयची काई तू? हा। हा, हा। मळो कोनी? कोनी मळो? हा। हावा। ओ बापून मंडप कळो कोनी? कोनी कळो? तेरवी कळी कोनी? हावा। आये दिने कोनी? तमेन हमेन कळो। हा। कारण तमेन हमेन खायेन मळो छ। नसता? नसता काई खरो छ आपलो? हाव रे। हाव, हाव। उ याडी रे। उ याडी। 17वे शतकेम आदन्यानी गोर। आई वा। भजन कीर्तनेती लागतो तो डर। बोल, बोल। छेनी शिक्षण मूळ पाया। करून दिनी सेवा भाया। आदि माया न आई दया। करून दिनी सेवा भाया। हो। हा, 17वे शतकेम। अज्ञानी गोर। 17वं शतक आजचे विचार, अब ये मुंडागेर बापून यू बेटे छ। हाव। पण 17वं शतक अब ये बेटे छ कळच। 17वे शतकेम अज्ञानी गोर। अज्ञानी गोर। भजन कीर्तनेती लागतो तो डर। डर लागतो तो डर। उ याडी जगदंबा सेवा बापून जन्मेन लाई। लाई रे। कारण डेरिंगेती चार प्रांतेम नंगारा घोरारो छ रे। हाव रे भिया। तू आत्ताणी आयो केर भरोसे? नंगारार भरोसे। अरे हव। हाई नंगारा। हाई नंगारा। हाई नंगारा। वा वा। चार प्रांत घुमारो हाई। चार प्रांतेम घुमारो येतो नंगारा। अब वळख जर आपण कती बी समजा भलाई नंगारा मत घोराव। हाव रे। गोरमाटी वात जर बोलली दे। ये मारी याडी भुरियावाळीन देखले तनी जालना मंठाम ये आंबडे माई। देखले दे, देखले दे नी। हा, ये माय नंगारा घोना। ही बाई नंगारावाली हे करन। हा, देखो नंगारा रो आकार। कोनी केरे? हा। पोहरादेवीत नंगारा झाला म्हणून ही बाई नंगारावाली। हा, पोहरादेवीमध्ये नंगारा झाला। हावा। ही बाई गोरमाटीची आहे। गोरमाटीची आहे। ही बाई बंजाऱ्याची आहे। हानू केरेच आहे। देख वळख, देख वळख। वळख, देख। विश्वेर मालक जना को भिया, मी नाही बोलत माझ्या बळे. हा, सखा भगवंत वाचा त्याची. सेवा भाया मुखेर वात र, देख रा हापा। देख रा हापा। एक दन देशेम कलोळ मच जाय। मचगो, मचगो कलोळ। हा, आज कलोळ छ कलोळ। वो विषय बातरा जल्दी कोनी आयवाळो, आयवाळो छू। बादेम। आयवाळो छू, पण बादेर माई आयवाळो छू। भलाई टाइम येत आहे, पण ये लेतो जो। अरे बाप रे। अतरा सोपा छेनी। म्हणजे को? फटकेच केले रो। अरे कुचू भिया, तू पिसा पिसा मत कर। बोवणी आची की म्हणजे शेवट आचो वच। खूप पिसा कमारो छी, खूप पिसा देरो सेवा भाया। बकल देरो। अतराच कोनी। हा, हा। 12 साल जंगलेमा तप कीदो बाप। ऊ बाप जंगलेर माई तप कीदो। हा। 12 साल जंगलेम तप कीदो बाप। हा, हा। स्वर्गेरा देवा दूजे आपो आप। बोल, बोल। हा, हा। वेगी परसण मूळ माया। एक नंबर। बापूर। भलाई काय वेद राठोड, चव्हाण, जाधवेर, पवारेर भलाई साळी, बापूर साळी। एवढला? हा, ये मार भेने सामती। अरे चव्हाणेर 51 आहे तो 101। कुक हानू। भावकीर काम छ। गप बेस रे, काई मत क तू, घोळ मत घाल भी। हाव नी, हाव। म्हणजे चव्हाणेर 50 आहे तो 101। मन भलाई हिशोब मारो, कट करलं। हा? काय हरकत छे? पण ऊ याडी रे। ऊ याडी रे। हा, पण एवढी संत के। काय के? तपेविण दैवत। हावा। तप, तप करू लागच कला। तप करू लागच। जो मारी याडी तप करती भी है। वो 12 साल धर्मणी याडी तपस्या कीधी। तप कीधी, तप कीधी। कारण ओरे पेट विश्वेरो लाल जन्मेन आयो। यात नवरात्र उपास कुणसी याडी, कतरी याडी पकड मेली, ऊच हात करो। नवरात्र। घटेर माई, घटेर माई उपास। अरे वा, एक नंबर। हा, तपणो लागे छे। हा। तपेन चाय, पण हा, या उपास पकडो पण। हा। उपास पकडो तम ढेर, पण तमेन भी एक वात के देवाळो छु, पण अतरा जल्दी कोनी केवाळो। बादेम, बादेम। हा, बादेर माई केवाळो छु। हा, हा। हा, उपासेती काई वच। हा रे। कोनी क? हा, हा। संत महात्मा के भिया, हा, हा। 12 साल तप करू लागच अन विश्वेर मालक जन्मेन आवच। आवच। म्हणजे याडी बी तप मेली छ रे। ये याडी बी तप मेली छ। इंदूर पेट बी ये शिवा भाया जन्मेन आ मेले छ। ये मारी याडी तप मेली, इंदूर पेट जन्मेन आ मेले छ। हा। ये मारी याडी तप मेली, पण हायनू कोनी तप मेली रे। पछ कु? सवार दवाळीती तपेन सुरुवात वच उंदूर। म्हणजे कु काई? शियाळो कळेनी, कोयता लेन जना तपच नी। हा। जना देखलो उंदूर तपणो। हा? हा, हा। ऊ याडी रे भिया। ऊ याडी रे। कोनी का? हा, हा। भजन केरो छ? हा। आदि माया न आई दया। हा, करुणा दिनी सेवा भाया। न आई दया, करुणा दिनी सेवा भाया। ए मार्गशीर्ष मीना। आई वा। सोमवार दन साल 1739 साले मा। बोला। जलमेन आयो सेवा भाया। करुणा दिनी सेवा भाया। आदि माया न आई दया, करुणा दिनी सेवा भाया। मार्गशीर्ष मीना। सोमवार दन। साल 1700। 39 सेवा भाया जन्मेन आयो। सेवा भाया जलमते बराबर। सेवा भाया जलमते बरोबर सूक रुंगळी वेन लगी। वेवगी रे। सेवा भाया जलमते बरोबर वांजडी बाईन पाना फुटगे। फुटगो। सेवा भाया जलमते बरोबर आंधळो पोती वाचेन लगो। वाचो, वाचो। सेवा भाया जलमते बरोबर लंगडो गड चढेन लगो। चढगो, चढगो। हाई माटी जलमते बरोबर येरी पाच बेशी मरगी। हाथी मीठ खाल दी हो। आवडा बदल छे। उ सेवा भाया जलमते सूक रुंगळी वेवच। सेवा भाया जलमजना वांजडी बाईन पाना फुटच। सेवा भाया जलमजन ग्राशा बोलच। सेवा भाया जलमजना लंगडो गड चढच। हा। हाई माटी जलमजना येर हानी कुवच। नव्हे। वस कर्तबगारी करायची आहे। हा। हा, ओन संत महात्मा के। काय के? कोनी करा रे बापानो, साधन हारी छे। धनी करणीचे करू नका। भगवानेर चरणेम तरी रेयचे आहे। कारण हे चालू विषय पर लवू मोहन जाधव 51 रुपया। हा। कायची? धर्मा गुलाब राठोड 21 रुपया। राजू शेषराव राठोड, हे राठोड साहेब सामती सुद्धा 51 रुपया। सेन सेवा भायार आशीर्वाद। चकेन सेवा भायार आशीर्वाद। कार्यक्रमेन सुरुवात। देवाळेन बी आशीर्वाद। हा। न देवाळेन बी आशीर्वाद। म्हणजे का? पण काय न देवाळेन काय हानूच वाटलं का देरच काय? हानू काही छेनी भ्या। देरकन सजको दे दिए। हा, पिसा पिसा न कळणू रे। हानू कोनी केरो मा। हा ब। देवाळेन बी आशीर्वाद। हा। न देवाळेन बी आशीर्वाद। कोनी क? काही करत छे। एवढी संत के। काही के? ते काळाचे धन कुबेराचे। येथे मानवाचे काय? काही सोबत ले जायवाळा छा? काही सोबत ले जावळ कोनी। चले गो गोवर्धन बापू। हाई वात महाराजेन कळगी करना परगाळेती मन आधे पिसा ओर हिशे माईर मनच दे दे रोज। हा? तार हिशेर आधे पिसा। हा। मनच छ नी? अरे हावनी भिया। हा, मनच छ। कोनी क? मनच छ। हा, छोड गो गोवर्धन बापू। मनच छ पण कहा छ? कसे? एरो एक कारण छ। कुणसो? याडी बाप मारेम छ न उन्हाळी छ। अरे बाप रे। हम दोई सगेच भाई छा। हा। ये माई काही बद्दल छे। पट पट का, टाइमेर बंद छ। एकणाच अजून लास्ट। हा। म्हणजे टाइम। कारण हे चालू विषय पर। हा। सकाराम गोवर्धन चव्हाण, हे चव्हाण साहेबे सामती 101 रुपया। तुकाराम गोवर्धन चव्हाण, हे चव्हाण साहेबे सामती 101 रुपया। राजेभाऊ गोवर्धन चव्हाण इंदूर सामती 101 रुपया। अमोल सकाराम चव्हाण इंदूर सामती 520 रुपया। अविनाश तुकाराम चव्हाण इंदूर सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेन सेवा भायार आशीर्वाद। हा। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। गोवर्धन बापू चले गो रे। चले गो। फिर तीन बेटा। तीन बेटा। बेटी सगळे छे? हा। हा, तीन बेटारो बाप छोड देन चलेगो। हा। काई सोबत लेगो कोनी भिया, आवडा भलो वाडा गाडा छोडगो रे। छोडगो, छोडगो, मोट्याडीन वनवासी करगो आब। आवडा भलो तांडो छोडन चलेगो रे। हाव रे, हाव। कोई के कोनी एक दन र करन। हा, नानक्या बेटा सुद्धा को कोनी बा। हा। तू आजेर दन थांबजो। कोनी क? कोण संत महात्मा के। के रे भिया? आले देवाजीच्या मना। हा, हा। तेथे कोणाचे केरी जमे देनी रे, चक चल जाय वाळा। हा, हा। मनक्या मिठो दाग बोलन तानी चल जायचे। आचो, आचो बोलन चले जायचे। करन भजन केरोच भिया। हा। पराणिया रे। ए मारी जलमान बोले राम। सोनलिया रे। शाबास। ए मारी जलमान बोले राम। हो, पराणिया रे। भारी जलमान मोलेरो। सोनलिया रे। भारी जलमान मोलेरो। लाडलिया रे। हाई वात तो कळच रे। पछे? कसे धापण पियो रे? ए, पिये पिये वाळी येते की। पिलेलो रे। गप रे, पिये पिये। व्यवस्थिशीर खालेलो रे। हा? अरे आज पिवाळ छेनी, तांडो तंटा मुक्ती छी। आता छेनी? छेनी भिया। पण तार चान्स येगो तो भाजप कतरा सुते जान दे। गप रे, निंदारीच करन काम धंदो करन सुतेस, काही मत कर तू। पिये पिये ती तांडो अलिप्त छ रे भियाई। हा, पिये नी। हा, पराणिया रे। भारी जलमान मोलेरो। भारी किमती जीवन छ माय बाप। हा, हा। ये जीवन व्यसनेर माई मत घाला। मत घाला। हा, ये जीवन वाव मार्गेन मत घाला। मत घाला। ये जीवन व्यर्थ मार्गेन मत घाला। मत घाला रे। ये जीवन योग्य ये किमतेन लगावा। अच्छा मार्गेन लगावा। हाई जीवन दुसरे सारू छ। अच्छा। हाई जीवन सत्कार्येम हातभार लगाय सारू छ। हाई जीवन एकमेकेरो साजरो करे सारू छ। हाई जीवन याडी बापेर सेवा सारू छ। अच्छा, अच्छा। हाई जीवन भाईपणाम आचो वागे सारू छ। छनी। पण कत वागाचा भिया? आता भाईपणार वातच मत करे। कर तू आयली रे जीवडारो बोल। थारी पाया उंडो भिया दिसारो खोल। बोल, बोल। लाडलिया। अरे। ए भारी जलमान बोले राम। पराणिया रे। वा जोडी। हनु। ए भारी जलमान बोले रो राम। हो, ये जीवेर किंमत वेनी। वेनी। हा, पुन्हा मळेनी। हा, हा। नरदेह मिला है एक बार। ना मिले क दूजा बार। मळेनी पुन्हा पुन्हा। पुन्हा मळेनी रे, मळेनी। मांगून लिहिलं तरी मळेनी। हा, हा। कतराई पिसा देतले तरी मळेनी। मळेनी। गोवर्धन बापू छोड देन चले गो। हाई, हाई, हाई जीवन जायवाळो छ। हाई जीवन जायवाळो छ, सोबत काही आयवाळो कोनी। हा। हाई वात तो तोन कळच नी। पछे? 3 एकर खेत छ जको मारेज नामी कर दनी। अरे बापरे। मै तो तारो सगोच भाई छुनी। अवघडच खेळ छ भिया। सोबत आयवाळो कोनी नी काही। हा, आईनी रे भिया, आईनी। आईनी काही आईनी, सवार आवंडा माई मारेज नामी कर दे। हा? तोच मारो भाई। अरे बापरे। हा। हनु काही छेनी भिया। वा, वा, वा। पण भाई भाई प्रेमेती रा रे। हाव नी। हा, एकमेकेर धनेती गरज छे जा। छेनी, छेनी। एकमेकेर पिसा आदलाती गरज छेनी। छेनी। अरे एकांदी भाई 50 टोळी जरी करार कर मेलो भिया। एकांदी भाई नऊ गाडी जरी ला मेलो भिया। हा, हा, हा। एक भाई। एक भाई जर तांडेम एकांदी भाई जर तांडेम नऊ गाडी लियायो। लियायो। मोटो भाई लायो तो नानक्या भाई पूर्ण गली गली फरी जाय। तांडो फरी जाय। चालो रे। चालो। सवार देवे मुंडाक मार भाईर पूजा छ। मार भाई छोटा आयरन गाडी लाय छ। मार भाई जको ट्रॅक्टर ला मेलो छ। हा। मार भाई मोटरसायकल ला मेलो, चालो पेढा ला मेलो, पेढा खावा। वा, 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 वा। अनु छाती ठोकन केंचा। केंचाय, केंचाय। पण ई भाई हायनु कच काई? काई कची? आता कच बे ना। काई? आपणे एवढी, आपणे हा, आपणे एवढी काई कच? हमारे एवढी वेगळोच कच। काई कच? लाय बी एकच फायनान्स। अरे केपर बी लाय देन रे। कोण चोरी करेन लाय देन रे, वन भाई छ रे, भाई छ। खेत वेचन लाय देनी। हा। पण भाई छेनी तारो छाती ठोकन का। एवढी संत के भाई हो तो ऐसा। राम का भाई लक्ष्मण जैसा। मत वाचो रामायण, काही बन छेनी, काही छेनी ओ रामायणेर माई। हा, हा। पण राम लक्ष्मण कु वागे अत्रीच वात ध्यानेम छे। आता एक नंबर भाई छ कच, शिस्तो शिस्तो नगाण घाल देत कच। केना? भाई हुन। घालेन जाय। हानु हेट नंगाणाच उतरे देईन के जातेर भाई। हा। अन उंदूर बाई हुन केदच कच, येई बाई तो आत्री आचीच कच। हा। एक नंबर, एक नंबर। हा, रेंज या, सेवा करो सेवा। ये जटाणी दरवाणी तो आतरी आची रच कच। हा। आपणे एवढी तरी संपेर बाद नगाणा घालच। हा, हा। ये शिस्तो शिस्तोच घालच कच। घालेन जाय। ये अजिबात लढाई मारेनी कच। हा। पण हापसाप एकान वेजाती हुई। गप रे, काई वेनी, काई घोळ मत घाल भिया तू। हा, हा। का केरो छू? का? हा, जो मारी याडी नवरात्र मा उपास पकड मेली, या निस्ता उपास पकडेती भाग्यवाळो छेनी। हा, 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 हा। हा। जो याडी मालकेर सेवा करती वी है। वा, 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 वा। सास ससरेर सेवा करती वी है। हा रे। जेठ देवरेर सेवा करती वी है। सासू ससरेर सेवा तो एक नंबर करेन चाय। अन मालकेर? केर? मालकेर? मालकेर काई करे? अरे मालकेर सेवा करेन चाय, या मालकेर सेवा करो। निपट दे। पंढरपुरेन जायेर गरज छेनी। गप रे तार, येर वात सांभळो मत तम कोई, ई घोळ घालच। मालकेर सेवा करती जाओ। अजिबात मोर वात सांभळेर छे, मारज वात सांभळो। गप रे। भलाई भजन बोलायेर छे तो बोलाव, नसता मती बोला। पछे? पिसा देर छे तो दो, नसता मती दो, काई गरज छेनी। पण मार वात सांभळो या। कुणस? सास ससरेर सेवा करो, पण मालकेर सेवाच मत करो। अरे बाप रे, येर वात सांभळोच मत याडी। सेवाच जर करेर विये, हा। जे मारी याडीरो मालक दारू न पीतो विये तो सेवा करो। अरे एकांद वेळा पिले तो ये ओर करे देनी। ये भजन तू। अरे हानू कोनी केरो भिया म। येर वात सांभळो मत या। अजिबात सेवा करेर छेनी या। मालक दारू न पीतो विये। हा। ओन तीन टाइम कोनी, चार टाइम तातो तातोच खराव। अन पितो विये तो? पितो विये तो परभातीरो सांज खराव। कशान तातो खराव तो? पितो विये तो? हा। कोनी क? हा। पितो विये तो? हाव नी। कोनी क? हाव या। संघटना करो। अन जे पितो विये। हा। नच मानतो विये। हा। तमारे एवढी बचत गटेर हाय छ का? Group, group. छ रे। संघटना, संघटना छ। छ। 10-10 जणीरो ग्रुप करो। हा। असे मोठे स्लापेर घरेम ले जाओ। हा? मोठे स्लापेर घरेम ले जाओ ना, असे असे टुकुरना तोडो। हा। टीव्हीरो आवाज मोठो करो। हा। अन उच्चाती हेटे जाणे झडपट, दुसरे दन दारू पिये तो मन मारच नाको। येर वात सांभळो मत या। आयु कतराई दारू पिलतो तो तमेन एकलीन आपटेनी नी हो। पछे? संघटना करो, संघटना। काई मत करो याडी। हा। येर वात सांभळो मत, सेवा करती जाओ। सुन। सेवा करती जाओ। सेवा करो, पण न पीतो विये तोच करो। एकांद वेळा पिले तो योर भी करो या, येर सांभळो मत, छोड देचू। अरे एकांद वेळा पिले तो कर ले देनी भिया। एकांद वेळा पिले तो येत। हा? म्हणजे काई तू काई? हा, हानू काई छेनी भिया, सेवा करो। अजिबात मत करो। कारण भजन केरोच भिया। हा, हा। मालकेरी सेवा करेस मारी बाई। सेवा करा राम रे माए। सेवा करेस मारी बाई। सेवा करा राम रे माए। मत करिया उपास, काई बन छेनी। येर भजन सांभळो। अरे बाप रे। पति देवेर सेवा करेस मारी बाई, ए सेवा कर राम रे माई। अरे हाव। या न पितो विये तो राम कोनी। हा। 33 कोटीरो देव छ। अन पितो विये तो? पितो विये तो वर टांग गोबरे मोलारी, मोलारी जो काई मालम छी। अन वन जो रामेर उपमा दो होता। काई मत करे तू। नाही पण एकांद एक बेन आम्हाला आत पडो जो रामच काई हो। थांब रे। अरे युट्यूब चालूच भिया मुंडा। रे दनी, रे दनी। काई अरे कार्यक्रम मार घरेरोच। हा? अतरा लोड लेर छी। सेवा कीधी मार सामका माई। भाई वा। बजा। जेताबाया पाणी मांगो सपने रे माई। बोल, बोला। पाणी लेन उभी भिया सामका माई। सेवा कर राम रे माए। पति देवेरी सेवा करे मारी बाई। सेवा कर राम रे माए। सेवा तो ऊ याडी कीधी जेर नाम सामका। ऊ याडी सामका। 12 वाजता जेताबाया पाणी मांगो। पाणी मांगो। 12 वाजेर लोटा पगे कन लेन उभी। ऊ याडी, ऊ याडी। जगाई कोनी रे? ऊ याडी सामकी याडी 12 वाजता लोटा लेन। 12 वाजता लेन उभी। तरी मालकेन जगाडी कोनी, करन ओन कोई फुफी केईनी। केईनी। कोई दादी केईनी। केईनी। कोई नानी केईनी। केईनी। कोई काकी सुद्धा केईनी। केईनी। सामकी याडी सेती मोठीच याडी कचनी बाबा। सेती मोठी याडी। खाली पाणी हुबरी करन। तो याडी जर केरा जाय रे या। ये याडी केराव ढेर। मालक हाटेती हारो थाको आया तो कचनी। काई? आव जाय। हा। ये खुर्ची बेसी बासी री। हा। पाणी मिणी जर काई मांगो। हा। तो ये याडी कच। काई कच? तू ई पियान मार सारू। गप रे, आ तेरी केईनी। ये याडी केईनी रे। केईनी भिया। उयाडी, उयाडी। उयाडी। 12 वाजता उभी। हा। 4 वाजता जेता भायर नींद जागी सामका। कारण देवळ वेगो देवळ। हा, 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 हा। तमेन भाटा जर मंडा जारी वेनी। तो। सासू ससरेर सेवा करो या। तेरवी जर करा जारी विया। सासू ससरेर सेवा करो या। सेवा केली मार सावित्री माई। वा भाई वा। यमे कने अधिपती ना चढाई। वा, वा। वशी सेवा जगेमा करे मारी बाई, सेवा कर राम रे माए। पति देव सेवा करे मारी बाई, सेवा कर राम रे माए। सांडिल्या मावडी ताकद र, स्वर्गेती पतीन चढाई। कोण? ओन कच याडी। स्वर्गेती ऊ याडी चढाई कच। हव रे। हायनो महाराज केरो छ। हव। सोगनिया, तमेन खोटो कोनी केरो। हा। मारा आता बी दी चार एक बाई छ। यूट्यूब चालू छ रे भिया। देखन आमेलो छ। हा। वो 33 कोटी देवेन प्रार्थना करीस। कशन? इंदूर नामेरो तिकीट फाड। हा। वटा केरी जन वटा। हा। अतरा कदर गीच भेन। आता छेनी कच, आता पिल दो तो पिल दो केरीच कच। काई? पिल दो तो पिल दो। कोनी क? हा, हा। हनु काई छेनी रे भिया। वा, वा, वा। कोनी क, सेवा करेन चाय। करेन चाय। जो याडी सेवा करती है, सावित्री माता सेवा कीदी। ये मारी याडीवरी, आतेरी याडीवरी एक नंबर सेवाच कच। हव। इंदूर सासू तो 11 वाजता उठच कच। कना परभाती रे? परभातीर 11 वाजता उठच जाते आणि पाणी ये जावच कच। हा। कोळ आहेत दात घसेन। हा। बादे फुटो मसळून हांगोळी करावच कच। हा। एवढी री याडी। कोनी क? पण हमारी एवढी री याडी जको काई करीस मालम? काई? सासू जको पाणी मेल रीच अन बोडीन हांगोळी करा दीन रीच। हा? पण एवढी छेनी वसो काई? हा। नाही बाबू, सगळी छेनी। हा, नाही। कोनी क? एवढी एक नंबर छ कच। कारण सेवा करायची आहे। हा, हा। कारण भजन केरोच भिया। हा। हा? हा। संत महात्मा के बापू छोड देन चले वा फोटो आईनी। आईनी रे। अब? आईनी रे। फोटो आईनी। हा, हा। वो तीन भाई धारो धारो रे जबा। ए बा। हमेन कना मळीस रे अब। सारी हातगाम तांडो दकारोच बा। हा। पामण पैती सारी मंडप भरोच बा। हव रे। अब तार मूर्ती हमेन कना दकाय रे बा। कना मळ रे, हानो, कना हानो मळ। तिन्ही भाई केरेच अन मने मने झुर्रेच। भिया, हा, हा। याडी तो रोज शेण दकावच रे। याडी रोज को शेण दकावच, पण बाप जना रोज। हा। हाव केन दकावच? बाप, बाप, बाप छ। संत के बाप छ बाप। हा। बाप छ बाप। जना हमारी याडी। हाव। नानक्या पळेर माई शाळार माई चलेगी। जना ई मारी याडी जना की जना। जना की जना। काई की? कोनी क? हाव। हा, थांब रे भिया, वेळ कमी छ। हा, हा। जना ई मारी याडी शाळार माई चलेगी। हल। हा, जन मास्तर भांडे लाग, शाळा माई शिजार भांडे लाग, बेटा। ए बेटा। तुझे ड्रेस फाटते। हाव नी। रोईती, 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 रोईती घर आई रे। आई, आई। बापेन की बा। ए बा। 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 मन सारी शाळा भांडेच रे। हाव। कसे सारू बेटा? कपडा सारू। मन कपडा सारू भांडेच रे बा। हा, हा, हा। पटल्यार घर बाप गो। गो। 10 रुपया शेकडा दी बेटी सारू पिसा वटन तणी लाय रे भिया। लाय, लाय कर नवे कपडा दरायो। हा। जेणे करून मार बेटी। हाव रे। केती हाही न दकाणो। गरीबणी न दकाई जाय। असो बाप छ। ई पोसेवाळो बाप। बाप छ। दुनियार प्रयत्न करेवाळो बाप। बाप छ। थबाड कष्ट करन पोसेवाळो बाप। हा, परभाती मुंडो धोय जना लोई पाडेवाळो ई बाप। ई बाप छ रे। ई बाप छ रे। जना ऊ मारी याडी धारो धार रोनताणी ओर तीन बेटान केरी छ। ऊ मार मोटी याडी रोरी छ। हा। अन तिन्ही भाईन केरी ए छ। याडी तो केरी। ए, अरे भाई ना। ए 12 जना वेगे बेटा तारे बापे ना। अब गमारो कोनी घरे हमारे रा। ऊ याडी तो केरी। ओर तिन्ही बेटा ना। 12 दन वेगे बेटा। आब तमारे बापले ना। गमरो कोनी घरे। आब गमरो कोनी घरे। यावडा भले तांडेम गमेनी रे बेटा। हाव। यावडा भले घरेर माई गमेनी रे। आहा। तारो बाप जर रोडे पर दकागो। हाव। सारी घर भरो भरो लागे रे बेटा। हाव। पण आज 12 दन वेगे तार बापेरो mobile switch off वेगो। हाव नी। आले देवाजीच्या मना. तेथे कोणाचे चालेना. हा, फोटो आयनी रे बेटा। आयनी, आयनी। आत्मा बळरीच भिया, जन हमार बाई की। हाव। ये गाडी छ गाडी। गाडी छ। बळदेर जोड रच। हाव। जोडे माईरो एक बळद जर चलो गो नी। हाव। तो एक बळदेन दुःख वच रे। वच, वच। जो मार मोटी याडी छ, मार मोटी याडी छ। हाव। अन मार मोटो बाप छोड देन चले गो छ। हा, हा। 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 ए डुंगर पर छ। बेटा सेन कळच रे सेन दिसच। आत्मा बळ केन कळनी रे। ए याडी तो केरी। वा जोडी। तेरे बेटो ना। वा बाळू। 13 जना वेगे तारे बापे ना। अब गमारो। देखच। हा, सारी जग देखच। हाव नी। पण मारी याडीर आत्मा बळरीच, पण ये तीन भाईऊन हम संदेश देवाळा छा। हाव। आता तो असो काही वेवाळो छे चा। आता असो काही वेवाळो छेनी। पण ये तीन भाईन संदेश बाबा रे। हाव। बाप तो हमारो छोड देन चलेगो छ। बाप तो चलेगो छ। हमेन बेटी तो छेनी, भेन तो छेनी। हाव। पण हमारी मोठी याडी रे आखीर माई जेने करून तम आसून आय दिने तो तेरवी सफल वच। तो तेरवी छ। हाव। नसता कतराई अन्नदान करियान, कवडाई पंगत खरायान, कतराई बी भजन्या मोठे मोठे बोलाया तो अर्थ छेई चा। छेनी। आज जेन याडी बाप कळगे, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी. अरे जीवता जीवती कधी कधी देखरो छू याडी बापेर वेलान जोड छेई चा, आता तो तेरावीर कार्यक्रम छ। हाव। असो कार्यक्रम येत वेवाळो छेई चा भिया। हाव नी। वेळेरो बंधन छ, अतरा बोलतो मार कार्यक्रम मार पुरता आतच रजा करेवाळो छू। आणू लाग रे। वा, वा। सेवक तोन आणू लागे, बोला, रे बोला। तारे विण रे। ए सेवा भाया, हमारो कोई छेनी रे। चढते गडा मारू तुकारी घेरी नींद लेरो रे सेवा भाया। वेळाळू आता आणू लागे। अरजी आत बेटे जेरी। बोल, बोल। मर्जी रोडेर पर बेटे जेरी। हा। मर्जी घर सांभाळ रे जेरी। हा। मर्जी खेत सांभाळ रे जेरी रे।